यहाँ श्राद्ध करो मेनू बानी जा। हाँ। एगो बात मन पड़ल चाचा कहम लो तो कह दे। कहीं कहीं महाराज कहीं कह दिन कहीं पारस चाचा केंगो मुअल बनी। हाँ वैसे ही जान जाई कि अभियंता जी के ससुर जी मर कैसे। हेलो अब हे सरवा के देखी कि हे सरवा के देखे बहुत हो जाता है। हेलो आवाजवा उठाई ना मलिकार मालिक उठा के रखे। अभियंता भैया ससुर जी मर गई। हाँ तब भाई न हुए अब हम कह जाता नहीं जब ना भाग में लोग सुना जाए। हाँ फिर से अभियंता भैया तीन भाई न हुए के और बीन सिंह सब। हाँ लोग पिटा मत जाओ हमारे ये बात का डर बा। वो केहू आ जाए हमनी के कुछ ना करो जाके अपने आके देख चल जाता लोग के। अतना निमन प्रोग्राम बताओ। और तू तो दे दे बबले देवे वाला आदमी हो जाए कोने में रहला। पूरा देखो तरह की केंगा भागहू के बा। हेलो हेलो रह दी भैया बैठ। तब अभियंता भैया तीन भाई न हुए के सबसे बड़ अरविंद सिंह। इनका से छोट हुए उनका नाम है कमसीन सिंह। आ वहू ले छोट उनका नाम है कमदीन सिंह। नेवता आई इनका छोटका भाई कहले कि भैया तू ब्यास हुआ तार सगरे पूछ होला ससुरारी के नेवता में हम जाए तू ना जाए। सोचले कि बुढ़बा खकर मुँह लगब दू चार फट दे दी दू तीन को प्रोग्राम फेल हो जाए हमारे। कहले कि ते ही जो ते ही अब जान कि छोटका भैया कोट पैंट टाई लगा के आ कोट पैंट पहिर के नीचे हवाई चप्पल पहिर के ससुरारी अपन पोजीशन में पहुंचल बा। आ तले ससुरारी के लोग देख के खुश भेल के अरे रुआ तो सबसे छोटकू न है अरविंद जी से सबसे छोट कम दिन ये अपन पोजीशन में बारे के हमारा कहाँ फुर्सत मिलेला कहीं नहीं होता है कारी में जाए के भूसा ढोला से टाइम नहीं। वो तो ससुरारी के बात हम आ गइल बानी। ससुरारी के लोग मिठाई पानी लेके दिहल कि पानी पी मिठाई धइल बा पानी नखन पिया कहतर के जी आ सभे लौकता आ उहा के कहा बा के पानी पी ना पियो पानी पियो लेकिन बताई ना उहा के कहा बानी के भाई के कहले कि के जेकर श्राद्ध बा उ औरी। अरे भाई तो जकर श्राद्ध बा उ कैसे रहे कहले कि काहे केहू के जन्मदिन रहेला तिलक रहेला बारात रहेला उ ना रहेला। जब रहबे ना करिए तो जनिए कैसे उनका श्राद्ध में के आइल बा के गइल बा उनका के बोलाई तो पानी पियब लोग अरे भाई उ नई खन मर गइल बारे मर गइले काहे आज श्राद्धवा के बाद मर रहिते तो ढेर उनका काम काज होत रहे। लोग कल के अरे भाई मर गइले ये जे बारे ना रामपुर गइले रामपुर काहे आ 3 किलोमीटर के दूरी पर भगवानपुर हल ओजन न गई रहते। केहू वो लोग समझावल कि मर गइले बे दुनिया में नहीं खा कहले कि कैसे मुअले कैसे लोग बतावल कि भैंस के खाए खातिर बांस के पतई तुरे गई रहले कोई छटक के कपारे में लागल मर गइले। तब देखी कहतर कि देखी भगवान के लीला कितना अपरंपार बा। कोई छटक के कपार में लागल मर गइले अगर आंख में लागल रही तब तो अनहरे हो गई रही। लोग कलश की मर गइले तोरा अखिए के चिंता धइले बा पानी पी ले बनी पानी नो अब रउआ जो जैसा जल्दी